खंडियारे में रत जी घटिताई वारी बीमारी में मुब्तला ॿारनि लाइ कैंप लगाई वई। गुड़ मंडीअ वटे थैलेसीमिया वेलफेयर सोसाइटी नवाबशाह पारां सहाफ़ी ऐं समाजी वर्कर हाजी अब्दुल रज़ाक घांगरो जे सहकार सां हिक ॾींहं लाइ ब्लड डोनेशन कैंप लगाई वई। उन मौके ते 150 जी लॻभॻि रत जूं थैलियूं गॾु कयूं वयूं। कैंप ते रत ॾियण लाइ आयल छाइतल ॼणनि खे मुख़्तलिफ़ बीमारियूं ज़ाहिर थियण ते वापसि कयो वियो। खंडियारे भरिसां घांगरा बिरादरी जी ॿिनि धुरनि में ज़मीनी तकरार तां झेड़े जे नतीजे में ॿिनि औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। कोट दाऊद घांगरे में घांगरा बिरादरी जी ॿिनि धुरनि में झेड़ थी पियो, जंहिं दौरान लठियूं ऐं कुआड़ियूं लॻण सबबि पीरसन, मोहम्मद कासिम, हादी ॾिनो, खमीसो ऐं ॿिया ज़ख़्मी थी पिया। जेड़ेबाज़ ज़ख़्मियुनि खे सिविल अस्पताल आंदो वियो, जिते खेनि तिबी इमदाद ॾिनी वई। कश्मीर वेझो चोरनि जी फायरिंग में मारिजी वियल ॿिनि भाइरनि जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ वारसनि पारां इंडस हाईवे ते धरणो हंयो वियो। मक़तूलनि जे वारसनि लियाकत चाचड़, शहज़ादे करीम बख़्श ऐं ॿिनि जी अॻवानी में धरणो हंयो वियो, जंहिं सबबि ट्रैफ़िक मुअतल थी वई ऐं गाॾियुनि जूं क़तारूं लॻी वयूं। उन मौके ते मुतासिरनि जो चवणो त पुलिस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ के बि क़दम न खंया आहिनि। होॾां SHO कश्मीर मुतासिरनि वटि पहुची क़ातिलनि जी गिरफ़्तारी जी ख़ातिरी कराए धरणो ख़तमु करायो। मेयर में यादगार कमेटी पारां हारी अॻवान कामरेड बगन चांडियो जी 15वीं वरसी मल्हाई वई। हैदर बख़्श मेमोरियल लाइब्रेरी हॉल में कोठायल वरसी तक़रीब में मौजूद सियासी, समाजी ऐं अदबी अॻवाननि पारां कामरेड बगन चांडियो खे भेटा पेश कई वई। उन मौके ते मौलाना अज़ीज़ुल्लाह जानी बुलेदी ऐं ॿियनि चयो त कामरेड बगन हारियुनि लाइ जाखोड़ींदड़, समाज अंदरि फरसूदा रिवायतुनि खे टोड़ींदड़ शख़्स हो। सदन चवणो त कामरेड जहिड़ा किरदार सदियुनि ताईं ज़िंदा रहंदा आहिनि। बगन में सुजाग नौजवान इताद पारां 21 ॾींहं बि गैस ऐं पाणी जी खोट समेत ॿियनि सहूलियतुनि ख़िलाफ़ एहतिजाज कयो वियो। मुमताज़ वगण, कामरान पंवर, यासीन जैसर ऐं ॿियनि ॿुधायो त टाउन खे चूंडियल नुमाइंदनि जी लापरवाही सबबि तबाह ऐं आफ़त सचल बणायो वियो आहे। हुन चयो त शहरी गैस ऐं पीअण जे पाणी जी बुनियादी सहूलियतुनि खां महरूम बणियल आहिनि। अॻवाननि मुतालबो कयो त बुनियादी सहूलियतूं ॾेई बेचैनी ख़तमु कई वञे, ॿी सूरत में एहतिजाजी तहरीक जारी रखी वेंदी। जामशोरे में ॻोठाणनि पारां बिजली जी बंदिश ख़िलाफ़ एहतिजाज कयो वियो। पीर बाजदी शोरा ॻोठ जे दिलावर शोरे, रहीम बख्श कुरैशी, अली जान सिंधी ऐं ॿियनि चयो त अख़्तियारनि बिला जवाज़ बिजली बंदि करे नाहक कयो आहे। हुननि चयो त रिश्वत न ॾियण ते ॻोठ जी बिजली बंदि कई वई आहे। दान बावजूद को ॿुधण लाइ तयारु नाहे। अॻवाननि चेतावनो त सुभाणे ताईं बिजली बहाल न कई वई त सूमर ॾियारे इंडस हाईवे ते धरणो हंयो वेंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk